नमस्कार, सत श्री अकाल, आदाब। आप सब का स्वागत है आपके अपने चैनल मिस्टर एंड मिसिस मट्टू। इस चैनल दे विच आपां पंजाबी दे विच वक्रियां वक्रियां भाषा सिखाउंदे आ। पहलां शुरू किया है अंग्रेजी भाषा पंजाबी दे दुबारा सिखाउण दे विच। इस तो बाद उर्दू भी सिखाया जाएगा तो स्पैनिश भाषा जिहड़ी दुनिया दे विच सब तो ज़्यादा बोली जाण वाली भाषा वो भी सिखाई जाएगी। तो पहला 2 वीडियो मैं अंग्रेजी भाषा दे रिलेटेड बना चुकिया हाँ, जिहदे विच ABC बारे अंग्रेजी के अखरां बारे ते उस तों स्वरां ते व्यंजन दे बारे मैं पहलों 2 पार्ट बना चुकिया हाँ। जेकर तुसीं वो वीडियो नहीं देखियां तां चैनल ते जाके उस वीडियो के बारे भी तुसीं जान सकते जो, देख सकते जो। सो अज मैं तुहानूं सिखाउण जा रहा अंग्रेजी भाषा विच स्वरां दा उचारण, स्वरां दी वरतों, स्वरां दीयां अलग अलग आवाज़ां। सो जिवें तुहानूं मैं पिछली वीडियो दे विच दस्सिया सी भी अंग्रेजी भाषा विच 5 स्वर हुंदे हन A, E, I, O, U। सो अज असीं गल करांगे ए दे उचारण दीयां अलग अलग आवाज़ां, जो ए शब्द है, जो ए अखर है, उस दे वक्रियां वक्रियां आवाज़ां, उस दे वक्रे वक्रे साउंड्स के बारे। ए दियां वक्रियां वक्रियां आवाज़ां जो कि ऐड आ, ऐड़े कन्ना आ दी आवाज़, ईड़ी लावां ए, ऐड़े दलावां ए, ईड़ी लावां ऐड़ा ए। मैं दोबारा रिपीट करदा, ऐड़ा, ऐड़े कन्ना, ईड़ी लावां, ऐड़े दलावां, ईड़ी लावां ऐड़ा। ये आवाज़ां जो ए दी हुंदियां हन। जिवें आपां उदाहरण के तौर पर पहलां देखिए ऐड़े की आवाज़, जिवें लिखिया ALONE, अलोन, अलोन। ऐड़े की आवाज़ आंदी पई है अलोन। अलोन मीनस इकल्ला, अलोन का मतलब इकल्ला। अबव, अबव, ABOVE, अबव। अबव मीनस उपर, अलोन मीनस इकल्ला, अबव मीनस उपर। ऐड़े की आवाज़ जो ए दी पहली आवाज़ है वो ऐड़े की आवाज़ है। वक्रे वक्रे तरह दी आवाज़ां ए दी आउंदियां जिवें आपां पहले दस चुके हैं। सो अगली आवाज़ के बारे गल करते हैं। ऐड़े कन्ना, ऐड़े कन्ना, MARCH, मार्च, मार्च, मार्च। आ दी आवाज़ आउंदी पई है मार्च। सो ये भी ए दी आवाज़ ही है। मार्च जो मार्च का महीना है उसके बारे आप गल करते पे हाँ। अगली आवाज़ की गल करिए वार, आर, वार। ऐड़े कन्ना की आवाज़ इस भी आ रही है। वार मतलब जंग, जंग, युद्ध। अगली आप गल करिए ए दी आवाज़ के बारे। सो अगली आवाज़ जो वो ई दी आवाज़ हुंदी है ए दी। ए जो ई दी आवाज़ भी कढ़दा है, ईड़ी की आवाज़ भी कढ़दा है, जिवें SAY, से, से। से का मतलब बोलना या कहना। वे, WAY, वे, वे मतलब रस्ता, राह, रस्ता। चौथी आप गल करिए ईड़ी लावां ऐड़ा, ए दी आवाज़, जिवें ब्रेन, BRAIN, ब्रेन, एन, ब्रेन, ब्रेन मतलब दिमाग।
ਏ ਕੇ ਈ ਕੇਕ। ਕੇਕ ਕੇਕ ਦਾ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਸਵਾਦਿਸ਼ਟ ਪਦਾਰਥ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕੇਕ। ਸੋ ਅਗਲੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਪਏ ਸੀ, ਜਿਵੇਂ ਕੇਅਰ। ਕੇਅਰ ਕੇਅਰ ਮਤਲਬ ਪ੍ਰਵਾਹ ਕਰਨਾ। ਕੇਅਰ ਪ੍ਰਵਾਹ ਕਰਨਾ। CARE ਕੇਅਰ। ਅਗਲਾ ਹੈ ਡੇਅਰ। ਡੇਅਰ ਸਾਹਸ ਕਰਨਾ, ਹਿੰਮਤ ਕਰਨਾ। ਡੇਅਰ ਹੋ ਡੇਅਰ ਯੂ, ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਬੜਾ ਡਾਇਲੌਗ ਸੁਣਿਆ ਹੋਵੇਗਾ, ਤੁਹਾਡੀ ਇਹ ਹਿੰਮਤ ਕਿਵੇਂ ਪਈ। ਡੇਅਰ ਸਾਹਸ ਕਰਨਾ। ਏ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਜੋ ਨਿਕਲਦੀ ਪਈ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਆਪਾਂ ਮੇਨ ਫੋਕਸ ਸਾਡਾ ਧਿਆਨ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਆਵਾਜ਼ 'ਤੇ। ਏ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਕਿਹੜੀ ਕਿਹੜੀ ਹੈ। ਅਗਲੀ ਆਵਾਜ਼ AID ਏਡ। ਏਡ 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 ਮਤਲਬ ਹੈਲਪ, ਸਹਾਇਤਾ, ਮਦਦ। ਪੇਨ ਪੇਨ ਮਤਲਬ ਦਰਦ। ਏ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਏਨ। ਏ ਪੇਨ ਦਰਦ। ਸੋ 6ਵੀਂ ਆਵਾਜ਼ ਦੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ, ਓ। ਇਹ ਜੋ ਓ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਕੱਢਦਾ ਏ, ਜਿਵੇਂ ਔਥਰ AUTHOR। ਔਥਰ ਔਥਰ ਮੀਨਸ ਲੇਖਕ, ਜਾਂ ਜੋ ਲਿਖਣ ਵਾਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਲੇਖਕ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਔਥਰ ਓ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਕੱਢਦਾ ਹੈ, ਓ। ਸੋ ਉਮੀਦ ਕਰਦਾ ਹਾਂ ਇਹ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆਇਆ ਹੋਵੇਗਾ। ਮੈਂ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਜੋ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹਿਆ ਉਹ ਦੁਹਰਾ ਦਿੰਦਾ ਹਾਂ। ਅੱਜ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹਿਆ ਏ ਦੀਆਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਦੇ ਬਾਰੇ। ਏ ਦੀਆਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਜੋ ਸੀ, ਇਹ ਜੋ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਆਵਾਜ਼ਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਪੜ੍ਹ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਏ ਦੀਆਂ ਵੱਖਰੀਆਂ ਵੱਖਰੀਆਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਪੜ੍ਹੀਆਂ, ਜਿਵੇਂ ਐੜੇ ਦੀ ਆਵਾਜ਼, ਐੜੇ ਕਰਨਾ ਆ ਦੀ ਆਵਾਜ਼, ਈੜੀ ਲਵਾਂ ਏ ਦੀ ਆਵਾਜ਼, ਐੜੇ ਦੇ ਲਵਾਂ ਏ ਦੀ ਆਵਾਜ਼, ਏੜੇ ਲਵਾਂ ਐੜਾ ਏ, ਐੜੇ ਹੋੜਾ ਓ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਜੋ ਕੱਢਦਾ ਹੈ। ਸੋ ਜੇਕਰ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗਾ, ਪਸੰਦ ਆਇਆ, ਤਾਂ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਨਾ, ਅਤੇ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਆਪਣੇ ਦੋਸਤਾਂ ਦੇ ਨਾਲ, ਫਰੈਂਡਸ ਦੇ ਨਾਲ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਨਾਲ, ਆਪਣੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਾ, ਤਾਂ ਜੋ ਉਹ ਵੀ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਮਾਧਿਅਮ ਦੇ ਨਾਲ ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਸਿੱਖ ਸਕਣ। ਅਤੇ ਇਸ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਨਾ ਭੁੱਲਿਓ, ਤਾਂ ਜੋ ਤੁਸੀਂ ਹੋਰ ਵੀ ਇੱਦਾਂ ਦੀ ਵੀਡੀਓ ਇਸ ਚੈਨਲ ਤੋਂ, ਜਦੋਂ ਵੀ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਅਪਲੋਡ ਕਰਾਂ, ਜਦੋਂ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਚੈਨਲ 'ਤੇ ਪਾਵਾਂ, ਤਾਂ ਉਹ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮਿਲ ਜਾਵੇ। ਧੰਨਵਾਦ।